حاضرین مجلس، احباب گرامی، اللہ رب العزت کا شکر ادا کیا کریں کہ اس نے ہم سب کے مقدر بڑے کمال بنائے ہیں۔ اگر کہیں شکوہ ہے تو شکوے کو شکر میں بدل لو، اللہ کسی بھی انسان کا مقدر خراب نہیں بناتے۔ سوچئے اللہ کی انگنت مخلوقات ہیں، اگر رب چاہتا ہمیں گندی نالی کا کیڑا بنا دیتا تو ہم کچھ بگاڑ نہیں سکتے تھے۔ اس نے اشرف المخلوقات بنایا ہے، اس سے بھی اچھا مقدر کیا ہوگا۔ دوسرے نمبر پہ اکثر گھروں میں لوگوں کو شکوہ ہوتا ہے، ماؤں بہنوں کو، بیٹیوں کو، کہ میری قسمت ماڑی ہے۔ اللہ کسی بھی انسان کی قسمت خراب نہیں بناتے، پوری سورہ الرحمن اس موضوع کے اوپر گواہ ہے۔ شکر کریں، اس سے بڑی اور اس سے اچھی قسمت کیا ہوگی کہ ہر دور کے لوگوں کو اللہ نے انبیاء عطا کیے، ان کے امتی بنائے۔ جب ہماری باری آئی تو اللہ تعالیٰ نے ہمیں اس ہستی کا امتی بنایا جسے نبی آخر الزماں کہتے ہیں، امام الانبیاء کہتے ہیں، خاتم النبیین کہتے ہیں۔ تیسری چیز ہے نصیب کی۔ نصیب انسان خود بناتا ہے، اللہ تعالیٰ کسی انسان کا نصیب نہیں بناتے۔ یہی میرا آج کا موضوع ہے اور اسی پہ ہم نے بات کرنی ہے کہ آپ نے اپنی زندگی میں نصیب کا ہوتا ہے، گرم سے لیں تو قبض کشا ہوتا ہے۔ قرآن مجید خود اپنے بارے میں کہتا ہے، ہدی للمتقین ہے، ہدی للناس ہے، لیکن کچھ لوگ اس کا استعمال غلط کر کے گمراہ ہو جاتے ہیں۔ نصیب کو بنانا، زندگی اللہ نے سب کو دی ہے، زندگی فرما برداری میں گزار جاتا ہے اور کوئی فرمانی میں گزار جاتا ہے تو اللہ کا شکوہ نہ کرے۔ اللہ نے تو اشرف المخلوقات بنایا، اللہ نے تو سب سے افضل نبی عطا کیا، اس کا امتی بنایا۔ اب اپنے نصیب میں رنگ کون سا بھرنا ہے؟ تصویر خالی ہے، 12 رنگ آپ نے طالب علم کو دے دیے ہیں، ان میں سے کوئی رنگ آپ نے بھرنا ہے۔ ਉਹ ਹੁਣ ਬਤਾਉਂ ਦੇ ਵਿੱਚ ਕੇਲੇ ਵਾਲਾ ਰੰਗ ਭਰ ਲਵੇ ਤੇ اس میں اپنی مرضی کا رنگ تو نے خود بھرنا ہے تاکہ کل قیامت کے دن اللہ کو یہ نہ کہہ سکے میں تو مجبور تھا۔ انا ہدیناہ السبیل اما شاکرا و اما کفورا۔ قرآن مجید کو لینا ہے، شان بڑی عظیم ہے، لیکن لینا کیسے ہے؟ اس کی عظمت کس طرح ہے؟ عمل سے ہے۔ مثلا ہمارے گھر بچہ پیدا ہوا ہے، ਮੁੰਡਾ ਜੰਮੇ ਤੇ ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ? 21 ਵਾਲਿਓ, ਤੁਹਾਡੇ ਵੀ ਰਿਵਾਜ ਹੈ? ਚੁੱਪੇ ਤਾਂ ਬੈਠੇ ਹੋ, ਕੋਈ ਦਾਲ ਚ ਚਿੱਟਾ ਚਿੱਟਾ ਲੱਗਣ ਡਿਆ। ਅੱਛਾ ਚਲੋ ਛੱਡੋ, ਜਿਹੜੇ ਵਿੱਚ ਭਾਬੀ ਨੇ ਉਹ ਕੋਈ ਦੋ ਕੁ ਬੋਲੋ ਵੀ ਤੁਹਾਡੇ ਕਾਕਾ ਜੰਮੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਕੀ ਕਰਦੇ ਹੋ?
نہیں جی، حقیقت تو پہلے جب میرے محبوب کو خبر ملتی تھی کہ کسی کے گھر بیٹا یا بیٹی ہوئی ہے تو محبوب 4 تحفے بھیجتے تھے. سبحان اللہ نہیں سناؤ کی کہندے سی، کیڑا تحفہ سی. ہن میں تمہیں پوچھا نا کہ لوسن دیاں قسماں کنیاں نے، شٹالے نو بی کیڑا پیندا ہے، کھاد کیڑی پاؤنی ہے، موسم کیڑا ہے، فصل کیڑی گڈنی ہے، تسی للکرے مار کے دسنا ہے. اسی میاں ہونے ہیں، ذمہ ہونے ہیں، چودھری ہونے ہیں، ہاں جی سائیاں والے ہیں، رائی ہونے ہیں، فلانے ہونے ہیں، اسی جٹ ہونے ہیں، خان راٹ. تسی ہوو گے جو مرضی. بات ہو رہی ہے نصیب کی، اور نصیب میں رب نہ کمی دیکھتا ہے نہ چودھری دیکھتا ہے. بنانے پہ آ جائے تو کالے رنگ کا حبشے کا بلال آئے، اور توحید کا رنگ اپنی زندگی میں بھر جائے تو کوئلوں پہ لٹا کے بھی وہ رنگ نہیں اترتا. تو جے رنگ خراب کر بوے تو نبی دا سکا چاچا تے سونا تے چٹا تے گورا تے ابو لہب کر بوے. جی میرا مقصد پوچھنے سے شرمندہ کرنا نہیں ہے، مقصد صرف اتنا ہے کہ یہ وہ رنگ ہیں جو ہمارے پاس تھے مگر ہم نے بھرے نہیں. میرے اور آپ کے محبوب جب کسی کے گھر بیٹا ہوتا، بیٹی ہوتی، بچہ ہوتا، خبر ملتی تو آپ 4 تحفے بھیجا کرتے تھے. اسی کی کری دے 0 سائز دی کچھی تے اودا جھگا جھگا لے کے نا جی 0 سائز ایک سوٹ دے دے. بہتا کسی نو پیار آؤ ماں پیو نال پیمپر لے کے ٹور پیندے نا، ہاں جی اینو یار کوئی جھولا لے دو، کڑی اپنی دھی ہے، چلو کام کار انہیں کرنے نے، نال جھوٹے دیندی رہو. بہتی گل آؤ تو کوئی نال کوئی کمبل لے کے دے دو. میرے اور آپ کے محبوب 4 تحفوں کے ساتھ اس بچے کی زندگی میں رنگ بھرتے تھے. بارک اللہ لک فی الموہوب، بارک اللہ لک فی الموہوب. یہ جو دیتا ہے نا اللہ نے دیتا ہے، کسی پیر فقیر نے نہیں دیتا. بارک اللہ لک فی الموہوب. اور یہ تحفہ میرے محبوب کا ہے، سنی شیعہ وہابی دیوبندی سبھی کے لیے ہے، انسانوں کے لیے ہے، انسانوں کے بچوں کے لیے ہے، کلمہ پڑھنے والے مسلمانوں کے لیے ہے. بارک اللہ لک فی الموہوب. جو رب نے آپ کو گفٹ دیا ہے، جو اللہ نے آپ کو تحفہ دیا ہے، جو رب نے پھول جیسا بچہ دیا ہے، جو چاند جیسا چہرہ دیا ہے، آج جس نے آپ کی گود میں آ کے رنگ بھرا ہے، یہ سارے رنگ اللہ کے ہیں، یہ بچے یہ عطا اللہ کی ہیں. اللہ اس کو زندگی میں برکت بنا دے. سر جی ایڈا سونا تحفہ مدینیوں ٹریا ہوئے، مدینے دی تو کھجور مار نہیں، تو مکے دا زمزم مار نہیں. میرے حضور کی وحی والی زبان سے یہ تحفہ کبھی آپ نے اپنے نواسے کو دیا، بیٹی کو دیا، آپ نے کبھی بیٹے کو دیا، پوتے کو دیا، پوتی کو دیا؟ نہیں ہوا. پتر تیریاں ہی گلاں کرن رہے ہیں. جی بات سمجھ آ رہی ہے؟ پہلا گفٹ، پہلا تحفہ بارک اللہ لک فی الموہوب. یہ رنگ برکتوں کا رنگ ہے. رب سے کثرت نہ مانگا کرو، رب سے برکت مانگا کرو. رب چاہے تو ایک روٹی کے اندر برکت دے دے اور من بھر دے. دیکھیے نا پہلے ہمارے برکتیں ہوتی تھی. ماں جی نے ایک دن کہا پت اج شہروں گوشت لے کے آئیں، حالانکہ ہمارے اپنے جانور تھے، مرغیاں تھیں. پتہ نہیں ماں کا کیا دل کر رہا ہے. اس وقت 6 روپے کلو گوشت تھا. میں لے آیا، چھوٹی چھوٹی بوٹیاں کروائیں، شوربہ کافی بڑی مٹی کی ہنڈیاں تھی وہ بنائی. آواز دا کوئی مسئلہ ہے؟ سمجھ نہیں آ رہی، ڈبلنگ کر رہی. ایکو ختم کر دو صرف. جی حضرات، میں اور آپ اس حقیقت کو جانتے ہیں، دیہاتوں میں رہتے ہیں، ہماری مائیں شوربے میں سالن بنا لیتی تھی. اس کے بعد پیالے بھر بھر کے کہنے لگیں کہ آ فلانیاں دے کر دے آ، اے اونا دے دے آ، اونا دے دے آ، اونا دے دے آ. 5 گھرانے بھی کھادا، گھر دے 10 جیاں نے بھی کھادا. رب نے برکت پا چھڈی تے کئی دن ٹیسٹ رہا کہ ماں دے ہاتھ دا پکا کھادا. میرے خیال میں بیس بھی ختم کر دیں. انہاں نوں نا بیچاریاں نوں سمجھ نہیں آن ڈئی. انہاں نے میسج بھیجیا، کول بیٹھے نہیں سنن ڈے. چادراں لئیاں نے ٹھنڈ لگن ڈئی تے پھر ہن سننا کتھوں.
جی حضرات، رب نے 1 کلو گوشت میں آدھا کلو گوشت میں برکت دے دی. آپ بھی کھا لਈਦਾ ਸੀ, ਹਮਸਾਏ ਵੀ ਖਾ ਲੈਂਦੇ ਸੀ, ਤੇ ਹੁਣ ਕੱਲਾ ਵੱਡਾ ਜਵਾਈ ਆ ਜਾਏ ਨਾ ਤੇ 5 ਕਿਲੋ ਪਕਾਇਆ ਹੋਵੇ ਤਾਂ ਉਹਨੂੰ ਵਿੱਚੋਂ ਬੋਟੀ ਪਸੰਦ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ. ਕੋਈ ਪ੍ਰਾਹੁਣਾ ਆ ਜਾਵੇ ਤੇ ਉਹਦੇ ਅੱਗੇ 3 ਡੋਂਗੇ ਰੱਖੇ ਹੋਣ ਤੇ ਉਹ ਵੀ ਜਾਂਦਾ ਟੁਰਦਾ ਗੱਲਾਂ ਕਰ ਜਾਂਦਾ. कसरत ना मांगी है, कसरत बहुत है मगर गुर्बत. हमारे पास इतने पैसे नहीं होते थे मगर हम खुशहाल थे. आज पैलियां भी ज्यादा, दौलत भी ज्यादा, स्टॉक भी ज्यादा, गल्ला भी ज्यादा, लेकिन इस दे बावजूद भी मरू मरू है तो गुर्बत है. बारक अल्लाहु लका फिल महूब. रब ने जो बेटा दिया है अल्लाह इस बेटे को बरकतों वाला कर दे. वरुज़िक़्ता बिर्रा, अल्लाह इसको नेक और फर्मा बरदार बना दे. व बलगा अशुद्धा, अल्लाह इनू तेरी नजरां दे सामने जवान करे ते जवानियां माणे ते तेरी बाह बने. व शकरतल वाहिब, ते फिर तू रब दे शुक्रिये दा भी हक अदा करें. औलाद का शुक्र सिर्फ जुबान से शुक्र काफी नहीं, अल्हम्दुलिल्लाह हर चीज का शुक्र. आंख का शुक्र यह है कि गलत इस्तेमाल ना हो, सही हो. दिमाग का शुक्र यह है कि गलत ना सोचे, सही सोचे. दिल का शुक्र यह है कि गलत ना धड़के, सही धड़के. कदम का शुक्र यह है कि गलत साइड पे ना उठे, सही उठे. हाथ का शुक्र यह है कि जो इसे पकड़ना है वो पकड़े, जो हराम है इसके लिए उससे रुके. पेट का शुक्र यह है कि हलाल खाए, हराम से बचे. औलाद का शुक्र यह है कि इसे दीन में भी लगाए और दुनिया में भी लगाए. ਇਹ ਨਾ ਹੋਵੇ ਕਿ ਮਰਨ ਤੋਂ ਬਾਅਦ ਅੱਬੇ ਨੂੰ ਪੁੱਠੇ ਪਾਸੋਂ ਕਬਰ ਚ ਲਾਇਆ ਹੋਵੇ. 90% ਲੋਕੀ ਪਿਓ ਨੂੰ ਮਾਂ ਨੂੰ ਕਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਉਤਾਰਦਿਆਂ ਹੋਇਆਂ ਸਿੱਧੇ ਪਾਸੋਂ ਨਹੀਂ ਜੇ ਲਾਉਂਦੇ. ਤੁਸੀਂ ਕਹੋਗੇ ਪੁੱਠੇ ਸਿੱਧੇ ਦਾ ਕੀ ਹਿਸਾਬ ਹੈ? ਭਾਜੀ ਹਲਜੂ ਢੱਗਿਆਂ ਦੇ ਅੱਗੇ ਬੰਨਿਆ ਹੋਵੇ, ਪੰਜਾਲੀ ਪਿਛਲੇ ਪਾਸੇ ਪੂਛਾਂ ਤੇ ਲਾਈ ਹੋਵੇ ਤੇ ਜ਼ਿਮੀਂਦਾਰ ਤਾਂ ਬੋਲੇਗਾ ਨਾ ਕਿ ਨਹੀਂ ਬੋਲੇਗਾ? ਭਾਈ ਉਹਨੇ ਬੋਲਣਾ ਹੀ ਬੋਲਣਾ. ਉਹ ਨਹੀਂ ਜੀ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਅੱਗੇ ਪਿੱਛੇ ਹੋਣ ਚ ਕੀ ਹੈ ਰਜੇ, ਲੋ ਆਈ ਹੈ ਰਜੇ ਆ ਮੈਂ ਇਹਨੂੰ ਕਰ ਛੱਡਣਾ ਤਾਂ ਮੂੰਹ ਪਰੇ ਨੂੰ, ਠੀਕ ਹੈ ਇਹ ਪਾਸੇ ਆ ਇੱਧਰ ਨੂੰ ਕਰ ਲੈਣਾ. ਤੁਸੀਂ ਕਹਿਣਾ ਕੀ ਹੋਇਆ ਜੀ? तो मेरे दोस्त दीन में अपनी मर्जियों के रंग मत भरिए. जिंदगी में पहले नंबर पे आपने रखना है तौहीद का रंग. शिरक का रंग भरा जा सकता है लेकिन आपने नहीं भरना. और ये अल्लाह ने कहा है जो अपने नसीब में शिरक का रंग भर के आया. मैंने नहीं देखना सुन्नी शिया वहाबी देवबंदी चिश्ती सोलवर्दी कादरी कौन है, शिरक का रंग जहां आ गया. इन्नल्लाह ला यगफिरु अन युशरक बिही व यगफिरु मा दून ज़ालिका लिमन यशा. और अगली चीज, छोटे हो बड़े हो जवान हो बूढ़े हो मर्द हो औरत हो बिरादरी कोई भी है, अपनी जिंदगी में कलमा पढ़ने के बाद मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की रिसालत की सुन्नत का रंग भरना. सुन्नत ਉਹ ਭਾਵੇਂ ਮਿੱਠੀ ਹੋਵੇ ਤੇ ਭਾਵੇਂ ਕੌੜੀ ਹੋਵੇ. ਸਮਝਿਆ ਜੀ? ਸੁਨਨਤਾਂ ਸਾਰੀਆਂ ਮਿੱਠੀਆਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀਆਂ, ਬਾਜ਼ ਬੜੀਆਂ ਕੌੜੀਆਂ ਵੀ ਨੇ. ਤੇ ਮਿੱਠੀ ਮਿੱਠੀ ਹੱਪ ਹੱਪ ਤੇ ਕੌੜੀ ਥੂ ਥੂ ਨਹੀਂ. सुन्नत छोटी है या बड़ी है? सही सुन्नत, 2 नंबर नहीं, झूठी बात नहीं, किस्सा कहानी नहीं, मेरे हुजूर के ऊपर कोई ऐसी बात डालना जो आपने नहीं कही. ऐसे रंग से खुद भी बच जाओ, दूसरों को भी बचा लो. जिन्ने रंग भरिया ना बिदत दा, ਉਹ ਭਾਵੇਂ ਭਾਬੀ ਹੋਵੇ ਤੇ ਭਾਵੇਂ ਕੋਈ ਹੋਰ ਹੋਵੇ, ਕਿਆਮਤ ਵਾਲੇ ਦਿਨ ਪਾਣੀ ਦਾ ਘੁੱਟ ਨਹੀਂ ਜੇ ਦੇਣਾ ਰੱਬ ਨੇ. ਤੇ ਜਿੰਨੇ ਸ਼ਿਰਕ ਦਾ ਰੰਗ ਭਰਿਆ, ਭਾਵੇਂ ਵਕਤ ਦਾ ਵਲੀ ਸਮਝਿਆ ਜਾਂਦਾ ਹੋਵੇ ਤੇ ਤੁਰਾ ਐਡਾ ਉੱਚਾ ਹੋਵੇ ਤੇ ਜੁੱਬਾ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਨੀਵਾਂ ਤੇ ਝਿਕਾ ਹੋਵੇ ਤੇ ਜੋ ਮਰਜ਼ੀ ਉਹਨੇ ਪਾਇਆ ਹੋਵੇ ਤੇ ਰੰਗ ਸੁਰਖ ਲਾਲ ਹੋਵੇ ਤੇ ਬੁੱਲੀਆਂ ਲਾਲ ਹੋਣ, ਅੱਖਾਂ 'ਚ ਕਜਲਾ ਤੇ ਸੁਰਮਾ ਹੋਵੇ ਤੇ ਦੁਨੀਆ ਅਸ਼ ਅਸ਼ ਕਰੇ ਤੇ ਹੱਥ ਚੁੰਮੇ. जिन्हें जिंदगी च शिरक का रंग भरिया जे रब ने जन्नत का मुंह नहीं वेखण देना. यह फैसला कुरान का है जे कुरान की फजीलत कि जिंदगियां बदलती है. और अल्लाह का शुक्र है बड़े सारे लोग शिरक ते सन, अल्लाह ने उन्होंने नसीब चंगे कीते, उन्हें मेहनत की, खुद नूं बदलिया, अज वो माशाअल्लाह ठीक ठाक ने. इस तरह बड़े लोग सन जिहड़े बिदत खिराफात रसूमात रिवाज मन मर्जियां, अल्लाह ताला ने समझ दी. चोट पड़ती है तो पत्थर भी सदा देते हैं, आग लगती है तो पत्ते भी हवा देते हैं.
ਭਾਜੀ ਜਿੱਥੇ ਲੱਗੇ ਧੂਆਂ ਤੇ ਉੱਠਦਾ ਨਾ, ਤੇ ਜਿੱਦਣ ਧੂਆਂ ਉੱਠ ਗਿਆ ਨਸੀਬ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਸਿੱਧੇ ਹੋ ਜਾਣੇ ਨਾ। ਜਿਹੜਾ ਧੂਆਂ ਮੱਛਰ ਭਜਾ ਦਿੰਦਾ ਹੈ, ਤੇ ਇਹ शिरक ਦਾ ਤੇ बिदअत ਦਾ वायरस नहीं तोड़ेगा। तीसरी चीज, अपनी जिंदगी में रंग भरना है तो वफा का रंग भरना, जफा का नहीं। वफा क्या है कि जिन्हें नेकी की है ना, उहदे नाल नेकी करनी है। हल जज़ाउल इहसान इल्लल इहसान, ये अल्लाह ने सूरह रहमान में कहा। ਇੰਨੀਆਂ नेमतां दित्तियां मैं, अतावां कीतियां मैं, जन्नत बनाई मैं, तेनू बनाया मैं, एक एक चीज तुझे मैंने दी है। जुबान अता की मैंने, बोलने की ताकत दी मैंने, आंख दी मैंने, नूरे नजर दिया मैंने। तेनू मैं ही नहीं दिसिया ते जदों भी ना लवे ते मेरा ही ना नहीं तेरी जुबान ते हुंदा। वफा कर, जफा नहीं। वफा के लहजे में मान जाओ तो अच्छा है, अना के लहजे में अक्सर जुदाई जीत जाती है। ये जो मैं का रंग है ना, ये बुढ़े च आ जाए तो एदा बुढ़ापा रुल जाता जे, जवान च आ जाए तो यदी जवानी गई, जे बच्चे च आ जाए तो यदा बचपना गया। मर्द में मैं आई तो मर्दानगी गई, औरत में मैं आई इज्जत गई। मैं दी कोई इज्जत नहीं जे। सबसे पहले शैतान ने मैं की थी, अना खैरुम मिन। रब ने वो जूते पड़वाए, रांदा दरगाह बनाया, धुतकारा भी फिटकारा भी। लिहाजा अपनी जिंदगी में वफा का रंग भरिए, वफा के लहजे में मान जाओ तो अच्छा है। यार तुसी कसम खाधी है कि यही बोली जाना इत्थे कोल आके, जाना नहीं, हुण बह जा इत्थे सुनन रहे हो। अच्छा तुहाडे चों कोई जिद्दी बाबे भी है ना? गुस्सा ना करो तो पूछ लवां है। हमें आउण डिया असां ते लिखिया सी, जिद ना कर राणा बड़ा जिद्दी हो। जट्टां ने भी लिखिया हुंदा है, बट्टा ने भी लिखिया हुंदा है। तुहाडी मोटरसाइकिलां ते नहीं ना लिखिया किसी गड्डी गुड्डी ते, जिद ना कर रही आप बड़ा जिद्दी हो। करदे तो नहीं जे ना? ओए सुनो, जिद इंसान की फितरत है, ये ना हो ना तो जिंदगी में हुसन नहीं आता। बंदा बच्चा जिद करे उन्होंने करन दो, ओदे लाड चुको। लाड में, मान में, त्रान में, नखरे में इनू जिद ना समझिया जे। ये जिद दी एक वैरायटी है, इहदे च बंदा प्यार ते मुहब्बत लेना चाहता हुंदा है, ते जे कोई मनावे ते मन जाना चाहिए। कुछ वो खिंचे खिंचे रहे, कुछ हम तने तने, इसी कश मकश में टूट गया रिश्ता चाह का। मज खोलनी होवे ते वो अपना रस्सा खिंची रखे ते उन्होंने मार इधर ढिला कराउंदे जे रस्सा, तो फिर गंढ खोलदी है ना। तो जे कोई किसी वेले ढिला करे तो ढिले हो जाया करो। जे कोई पहाड़ा पावे तो मज पसम पैंदी है, माड़ा मोटा टीका लाया। जे कोई तुहानू भी कोई प्यार दा टीका लावे, समझावे इन्नियां जिद्दां चंगियां नहीं, इन्ने मत्थे ते तेवरियां चंगियां नहीं, इन्नी जिद इन्नी अना दा रंग चंगा नहीं। अक्सर हम लड़ पड़ते हैं, रूठ पड़ते हैं। अल्लाह ने हर बच्चे जवान बूढ़े के अंदर ये एक सॉफ्टवेयर रखा है कि बंदा जो है वो रूठता है, नाराज होता है, गुस्से होता है, जिद करता है। लेकिन इन्ना भी ना रुसिया जे कि रुसिया रुसिया रूठे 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 जेड़ा वो मनाउण वाला है, मना मना के थक जावे, फिर वो भी रुस पवे, तो फिर वो टुर पवे, अच्छा जा खा खसमा नूं, फिर वो पिछे पिछे फिरे। नहीं, अपने लबो लहजे बदलो, कुरान का रंग भरो, अना को मिटाओ, मैं को मारो, मैं के गले पे छुरी खुद चला लो। वगरना नमरूद की मैं रब ने जूतों से मारी थी, फिरऔन की मैं रब ने गोतों से मारी थी, अबू जहल की मैं रब ने वो जाकर के बदर के मैदान में बकरी के एक चरवाहा जिसे कहता था ना, चरवाहे के बच्चे इब्ने मसूद को कहा करते थे, रब ने सीने दे उत्ते चाड़ के मारिया सी, कहंदा सी ओए ऊंची जगह चढ़ गए। रब उत्थे जाके मारदा ही वारस, मार ना करी कदी वारसां दा। जब वो बेवारस करके मारता है ना तो फिर हालात बड़े होते हैं। मैंने एक औरत को देखा, मुरब्बियां दी मालक से, 50 मुरब्बा ते घोड़ी ते चढ़ के गेड़े लाने, ते आकड़ च नौह नहीं सी खुबदा। न धीआं नूं धी समझिया, न नौहां नूं नौह समझिया, न पुत्तरां नूं पुत्तर समझिया, न बंदे नूं बंदा समझिया। जदों मरी ना ते ओदी मरण मंजी तूं ओनूं चुक्कण वाले मैं ते मेरी अहली असी।
ਤੇ ਜਦੋਂ ਚੁੱਕਿਆ ਨਾ, ਜਿਹੜੀ ਉਹ ਪੱਠੇ ਦਾ ਵਾਣ ਹੁੰਦਾ ਉਹਦੇ ਤੇ ਨੰਗੀ ਪਈ ਸੀ, ਤੇ ਪਿਛਲੀ ਕਮਰ ਦੀ ਪੂਰੀ ਜਿਲਦ ਜਿਹੜੀ ਹੈ ਉਹ ਚਾਰਪਾਈ ਦੇ ਵਾਣ ਨਾਲ ਚੰਬੜੀ ਸੀ, ਤੇ ਸਾਰੇ ਚਿੱਟੇ ਕੀੜੇ ਟੁਰ ਪਏ। ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਸੀ ਕਿ ਮਹੀਨੇ ਹੋ ਗਏ ਸੀ, ਉਹਦਾ ਪਾਸਾ ਨਹੀਂ ਸੀ ਕਿਸੇ ਨੇ ਪਰਤਿਆ। ਕੀ ਕਰਨਗੀਆਂ ਆਕੜਨਾ ਤੇ ਕੀ ਕਰਨਗੀਆਂ ਜ਼ਿਦਾਂ। इसमें प्यार का और वफा का रंग इतना तो भर कि बीमार हो तो तुझे कोई करवट दिला सके, मर जाए तो कोई इज्जत से गुसल दे सके। ये कहता मैं नहीं इनू वड़न देना, मेरा जनाजा कोई ना पड़े, अपनी जिद च मर गया, मैं नहीं मिलना भरावां नू। खत्म कीजिए इस अना को। 3 दिन लड़के किसी के साथ जिद करके, सोमवार मंगल बुध, सोमवार को अमलनामे पेश होते हैं, बुध जुम्मे और मंगल बुध की बीच में अल्लाह छूट देते हैं, उतरो का हाज़ैनी हत्ता यस्तलिहा। 2 दिन इनू टाइम दे दो, जे सही हुंदे ने सुलह कर लेंदे ने ठीक, नहीं ते इहदा अमलनामा मेरे कोल ना लैके आ जा। उस तो बाद जुम्मे रात नू फिर अमलनामा पेश होया, हाले इन्होंने सुलो नहीं की। अल्लाह कहते हैं इन्हों दफा दूर करो, 3 दिन का टाइम दे दो, जुम्मे का, हफ्ते का, एतवार का। इस दौरान अगर ये मर गए तो जहन्नम च जाएगा, भावें लख नमाजा पढ़ता हो। वफा का रंग, नरमी का रंग, मोहब्बत का रंग, मिलनसारी का रंग, कता ताल्लुकी के रंग को खत्म करके, जे मर गए हो तो पैलियां इत्थे रह जानियां ने, जिंदा जे तो तां भी पैलियां कोल ही ने, इत्थे ने, ये नहीं किते जांदियां। छोटी छोटी बात पे उन्हें मैनू रिश्ता नहीं दिता, उन्हें मैनू ब्याह ते सदिया नहीं, उन्हें मैनू मोहरा नहीं बनाया। ये रंग खत्म करें, जिंदगी के अंदर इंसानियत का रंग भरें। इंशाअल्लाह मेरा रब आपको इज्जत और आबरू दुनिया में भी देगा, उकबा में भी देगा। अगला रंग, हर इंसान में गर्मी का और नरमी का 2 रंग हैं। तत्ते बाबे ना बने जे, हर मसीते 2-4 बाबे बहुत तत्ते होंदे ने। अल्लाह करे तुहाडी मसीत पाक होवे, तुहाडा महल्ला पाक होवे, तुहाडा पिंड पाक होवे, बाबे नरम नरम होण। ते तत्ते हो के की लेना जे। बुखार अल्लाह ने 98 ते टैंपरेचर रखिया, नूं कदी 99 ते ना खड़िया करो। जे 100 ते जावे ते टीका लवाउंदे हो बुखार होया है, 104 ते हो जावे तो यार आर पार हो जाता है कि नहीं। तो क्यों रेस हुंदे जे, तो क्यों गर्म हुंदे जे। इंजन गर्म हो जाए ना तो सियाणा ड्राइवर ना इंजन बंद करता तो ना उन्होंने मजीद रेसां दिंदा। तो पिंडां च मैं वेख्या कि अगर बाबा गर्म होवे, उहदा इंजन गर्म होवे, उन्होंने होर रेसां देण वाले बड़े। आप उतर गए ही, वेख बुढ़े ने होना, इन्हें पुठियां छालां मारनियां ही, वो बेचारा होर रेस होई जांदा, इहनूं होर छेड़ी जांदे। ते हर वेले गुस्सा चंगा नहीं हुंदा, कदी माड़ा मोटा हस भी लिया करो। अच्छा पुत्तर तुहाडा दौर है, तुसीं छेड़ो, मैं तुहाडा वड्डा जी होया, ते वड्डे फिर जदों हुंदे ने बच्चे हो जांदे ने, हुण तुहाडा खेड़ लो मेरे नाल यार, किहड़ी गल है एडी। मिठे बाबे बनो, कौड़े ना बनो। ते जे कौड़े भी बनना तो तरीके नाल बनो, सलीके नाल। करेले भी पकाए होण ते चस बहुत दिंदे ने, ते मिठा कस्टर्ड भी हिसाब दा ना बनिया होवे तो लोकी पक्का छड़ देंदे ने। इतने मीठे ना बनिए कि लोग खा जाएं, और इतने कड़वे ना बनिए कि लोग थूक दें। एतदाल में आए और प्यार का रंग भरें। इंशाअल्लाह आप अपनी जिंदगी में गर्मी बहुत ही ना विखाया करो। बेबे भी तत्ती, बाबा भी तत्ता, मुंडा भी तत्ता, कुड़ी भी तत्ती। ABC आउंदी जे, 5 बीआं भी तत्तियां। बी तू बेबे तत्ती, बी तू बीवी तत्ती, बी तू भैन तत्ती, बी तू बेटी तत्ती, बी तू बहू तत्ती। ए बी दा बी तत्ता ते गरम दा गरम तत्ता। समझ आउंदा जे किनू कहिंदे? वो किते थत्थे नूं तां नहीं समझण डे तुसीं? गरम ही गरम, मौलवी गरम, इंतजामिया गरम, नंबरदार गरम, चौधरी गरम, वडेरा गरम, MPA गरम, MNA गरम, सारियां सियासी पार्टियां एक दूजे ते गरम। ते ये अल्लाह ते बड़ा नरम है और उन्होंने नरमी पसंद है। क्या असी फिरौन दी दरबार च चले हो तो जरा भोली गल करना, ते साडे दाबे मार के ओए। अच्छा तुहाडे पिंडां च शायद अदब उदब होवे, साडे हाल ते हाल हो रही है। बुढ़ी नूं आवाज़ लाउणी होवे ना ते पहले दिन ही माँ प्यो ने सिखाया हुंदा, ओए दाबे च रखी। मैं बड़ी नप के रखी हो, सानू पता जिन्नी तू नप के रखी है।
ਸਾਰੀ ਔਲਾਦ ਕੋਲੋਂ ਖਿਦਮਤਾਂ ਕਰਾਉਣ ਡਿਆ, ਉਹ ਮੰਜੇ ਤੇ ਬੈਠੀ ਏ ਤੇ ਇਹ ਉਹ ਜੋ ਕਹਿੰਦਾ ਓਏ ਮੰਨਦੇ ਨਹੀਂ ਮਾਂ ਦੀ, ਉਹ ਤੁਹਾਡੀ ਜੰਨਤ ਹੈ, ਉਹ ਮੈਂ ਤੇਰਾ ਹੋਰ ਵਿਆਹ ਕਰਾ ਦਊਂ, ਉਹ ਮਾਂ ਨਹੀਂ ਉਹ ਲੱਭਦੀ, ਬੁੱਢੀਆਂ ਬਹੁਤ ਲੱਭ ਜਾਂਦੀਆਂ ਈ। ਆਪ ਭਾਵੇਂ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਥੱਲੇ ਲੱਗਾ ਹੋਵੇ, ਔਲਾਦ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਥੱਲੇ ਨਹੀਂ ਲੱਗਣਾ, ਨੱਪ ਕੇ ਰੱਖੀ, ਦੱਬ ਕੇ ਰੱਖੀ। ਅੱਬਾ ਕਿਵੇਂ? ਕਦੀ ਨਾਂ ਲੈ ਕੇ ਜਾਨ ਜੂਨ ਕਹਿ ਕੇ ਨਹੀਂ ਬੁਲਾਉਣਾ, ਓਏ ਕਹਿ ਕੇ ਸਦੀ, ਓਏ ਗੱਲ ਸੁਣ, ਅੱਖ ਕੌੜੀ ਰੱਖੀ। ਬੱਲੇ ਹੋਇਆ ਬਿਆ ਬੱਲੇ, क्या मत दी, हुजूर दी मत किथे टुर गई। मेरे महबूब ने कभी अपनी किसी बीवी को ओए कह के नहीं बुलाया। मैं लाहौरों टुरिया तो मेरे नाल एक आलम, आम बंदे की गल नहीं करन दिया, आलम, तो जेड़ी भी गल होवे ना, काके दा फीडर फड़ाई ओए, अरमाल फड़ाई ओए, आ मोबाइल फड़ाई ओए, अब्बा जी दे नंबर मिलाई ओए, आ करी ओए, आ करी। मैं जो पिंडी भट्टियां ते आया ना, तो टक छाप ते गड्डी बाहर लाई, तो मैं लॉक खोल के मैं क्या ओए पानी की बोतल फड़ी। मैनू कहंदा प्रोफैसर वो तो मेरी बुढ़ी सी, मैनू ओए ओए करन दिया सा, मैनू तू ओए क्यों कहा? मैं कहा जी मैं तो तुहाडे तो सीखिया है। खरबूजे नूं खरबूजा वेख के रंग फड़दा, वड्डे तू करनगे तो छोटियां ने आपे ही कहना अब्बा तू, अम्मी तू, ओए अब्बिया। ਜਦੋਂ ਉਹਨੇ ਵੇਖਿਆ ਓਏ ਓਏ ਓਏ, ਅਗਰ ਇਹ ਤਰਬੀਅਤ ਹੈ ਨਾ ਤੇ ਇਸ ਰੰਗ ਨੂੰ ਬਦਲੋ। ਮੇਰੇ ਹਜ਼ੂਰ ਵਰਗੀ ਹਸਤੀ ਆਪਣੀ ਬੇਗਮ ਨੂੰ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਯਾ ਐਸ਼ ਓ ਮੇਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ, ਯਾ ਹੁਮੈਰਾ ਉਹ ਮੇਰੇ ਗੁਲਾਬ ਦੇ ਫੁੱਲ। ਤੇ ਇੱਥੇ ਅੱਲਾ ਨਾ ਕਰੇ ਕਿਤੇ ਮੁੰਡਾ ਕਹਿ ਬਵੇ ਸਹੀ ਤੇ ਅੱਬੇ ਦੇ ਕੰਨੀ ਪੈ ਜਾਵੇ ਵੀ ਇਹਨੇ ਬੁੱਢੀ ਨੂੰ ਜਾਨ ਆਖਿਆ, ਤੇ ਜਾ ਕੇ ਆਪਣੀ ਬੇਗਮ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਵੇਖ की जमे है। और रंग बदलो अल्लाह दी कसमें, अल्लाह ले रंग सिबगत अल्लाह व मन अहसन मिन अल्लाह सिबगत। कुरान के रंग, तरबियत के रंग, इज्जत के रंग, आबरू के रंग, मुकाम के रंग, मर्तबे के रंग, बड़ेपन के रंग। ਵੱਡੇ ਜੇ ਤੇ ਵੱਡੇ ਬਣੋ ਤੇ ਵੱਡਾ ਥੱਲੇ ਬਹਿ ਜਾਵੇ ਤੇ ਛੋਟਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ। ਹਜ਼ੂਰ ਯਤੀਮਾਂ ਨੂੰ ਗਰੀਬਾਂ ਨੂੰ ਬਹਿ ਕੇ ਮਿਲਦੇ ਸੀ। ਛੋਟੇ ਕਾਕੇ ਨੂੰ ਜੋ ਮਿਲਣਾ ਹੋਵੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਚੁੱਕ ਲਵੋ ਤਾਂ, ਤੇ ਇੱਥੇ ਲੱਕ ਦੇ ਬਰਾਬਰ ਲਿਆ ਕੇ ਚੰਗਾ ਘੁੱਟੋ, ਨਾਲੇ ਉਹਦੀ ਚੀਕ ਕਢਾਓ, ਨਾਲੇ ਉਹਦੇ ਦੰਦੀ ਵੱਢੋ। ਟੁਰਿਆ ਜਾਂਦਾ ਉਹਦੇ ਖੁੰਡੀ ਅੜਾਓ, ਫੇਰ ਕਹੋ ਮੈਂ ਤਾਂ ਬਾਬਾ। ਉਹਨੇ ਤਾਂ ਕਹਿਣਾ ਅੱਲਾ ਕਰੇ ਕਿ ਤੂੰ ਮਗਰੋਂ ਲਵੇ, ਇਹ ਮੈਨੂੰ ਖੁੰਡੀਆਂ ਅੜਾਉਂਦਾ। ਮੈਂ ਆਪਣੇ ਪੁੱਛਿਆ ਪੁੱਤਰ ਨੂੰ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਪੁੱਤ ਤੂੰ ਕਿਸੇ ਚ ਖਾਨਦਾਨ ਚ ਤੰਗ ਤਾਂ ਨਹੀਂ? ਕਹਿੰਦਾ ਉਹ ਨਾਨਾ ਮੈਨੂੰ ਨਾ ਖੁੰਡਾ ਅੜਾਉਂਦਾ ਹੀ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਫੇਰ? ਕਹਿੰਦਾ ਇਹਨੂੰ ਅੱਲਾ ਚੁੱਕੇ। सर जी मिठे बनो, जेबां च टाफियां रखो, मच्छियां रखो। डस्के के पास से गुजर रहा था, हेड बम्बा वाला से आगे तोती चक जाना है। असर के बाद मस्जिद में एक बुजुर्ग बैठे हैं, 7 छोटे छोटे 30 के लगभग बच्चे बैठे हैं। गाड़ी आगे निकल गई, मैंने मोड़ी आकर के पूछा बाबा जी क्यामत दी निशानी है? बाबियां को लेने बच्चे तो घूरी इदां दी वट देने, बच्चा ओ टूटियां तो बैठा चीक के जांदा अम्मी। इन्हों डराया ना करो, इन्हों मसीते आउण दिया करो। इन्होंने ही मसीते आना तो कल नूं इन्हां अज़ानां कहणियां, इन्होंने इंतजामिया बनना। इनमें से कोई जब आपने इनको डरा के रखना है, अपने पुत्र ते पोते नूं चुक के मोढियां दे बहा के हलवा में अगे बहा के मोटरसाइकिल दे उन्होंने स्टीयरिंग फड़ावे तो कहें पुत तू चला, ते मत्थे चुमे ते सिर चुमे। ते जे किते हमसायां दा बच्चा मसीते आ ही जावे ते उन्होंने हड़े पहली सफ च बह गया। तो जे किते बेचारा तेरे तो पहले आन के खलो गया तो उन्होंने फड़ के पीछे या पैर न ठुड्डे मार के? नहीं, बिल्कुल नहीं। जो पहली सफ में खड़ा हो गया खींच के पीछे मत करें। आप लेट आए हैं, वो लेट नहीं आया, उसने सब मिलानी थी। इज्जत करें। और कभी भी मस्जिद में बाप के साथ खड़े बच्चे को, यह गल नुकता जे हुजूर दा दस्या होया जे, प्यो दे नाल बच्चा छोटा खड़ा है उन्होंने कदी वखरा ना करया जे, पता नहीं उहदे दिल ते की बीतू। मैं अपने बचपन में था, मेरा ननियाल चूंकि बरेलवी है, ददियाल देवबंदी है, बरेलवियों की मस्जिद में नमाज पढ़ रहा हूँ। अब्बा जी ने अपने साथ खड़ा किया, एक बाबा आया कहता बच्चों को पहली साहब खिला रहा ही, सरैकी था बहरहाल, वो सरैकी में बोला इनको पीछे कर। उन्हें फड़ के मैनू पीछे किया। यकीन करो पूरी नमाज च रोना कंट्रोल नहीं सी होया। इन्होंने मेरे प्यो तो अलग किया तो मेरा अब्बा भी किते विछड़ ही ना जाए यार, मैं ही किते अलग ना हो जावा। बच्चे के दिल पे क्या गुजरती है तुझे इल्म नहीं है। मेरे महबूब ने अपनी कमर से नमाज में बच्चे नहीं उतारे, आपने मिंबर छोड़ा है, बच्चों को लेने गए हैं।
ਇਹ ਪਿਆਰ ਕਰੋ, ਟੁਰ ਜਾਓ ਤੇ ਪਿੱਛੋਂ ਬੱਚੇ ਕਹਿਣ ਕਿ ਫਲਾਣਾ ਬਾਬਾ ਯਾਰ ਟੁਰ ਗਿਆ, ਤੇ ਉਹ ਰੋਣ। ਮੈਂ ਉਹਨੂੰ ਪੁੱਛਿਆ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਬਾਬਾ ਜੀ ਇਹ ਕੀ ਕਹਿੰਦਾ? ਯਾਰ ਮੇਰੀ ਔਲਾਦ ਤੇ ਹੈ ਨਹੀਂ, ਤੇ ਮੇਰੀ ਪੈਨਸ਼ਨ ਮੈਨੂੰ ਮਿਲੀ ਹੋਈ ਹੈ। ਉਹਨੇ ਤਾਂ ਲਫ਼ਜ਼ ਪੈਨਸ਼ਨ ਬੋਲਿਆ ਸੀ ਕਿ ਮੈਨੂੰ ਪੈਨਸ਼ਨ ਮਿਲੀ ਹੈ, ਤੇ ਮੈਂ ਜੇਬਾਂ 'ਚ ਟਾਫੀਆਂ ਮੱਛੀਆਂ ਭਰ ਕੇ ਲੈ ਜਾਂਦਾ, ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਡੇਰਿਆਂ ਤੋਂ ਲੈ ਕੇ ਆਉਣਾ, मैनू आखिरी सपारा आउंदा कोई सूरत वो मैं इन्हों पढ़ा देना। हजरात इस तरह के बाबे बनेंगे, ये रंग भरे अपनी बुजुर्गी में, बचपन आपको याद करेगा। हुजूर ने कहा वो मेरा उम्मती नहीं है जो छोटों से प्यार ना करे, वो मेरा उम्मती नहीं है जो बड़ों को वकार ना दे। ते एक होर जे बराबर आलियां लई इसार ते कुर्बानी दा रंग, ये की हुंदी है? ये हुंदी है कि पहला पराठा किन्ने खाना? 10 खरबूजे आंदे ने, चेक करो जिहड़ा इन्हां चों मिठा टाकी ला के मैनू दे दो, बाकी तुसीं खाओ। जिहड़ा पहला चौंदा चौंदा पराठा है उत्ते मक्खण लगा मैनू दो, इहदे तो ही भरा लड़ पैंदे ने। आ जिहड़ा फ्रंट वाला किला ना, ये मैं लेना है, और जिहड़ा मोटरवे दे लागू लंघण दिया सड़क दे, वो मेरा है। मकान तकसीम हो रहा है, आ जिहड़ा अगला अगला हिस्सा है मेरा है, कोने वाला कार्नर मेरा है। भरावां नूं सद के बहा के कह दे यार तुसीं जिहड़ा लेना लै लो, बस लड़िया जे ना, ते जिहड़ा तुहानूं ना चंगा लगे वो मेरे लिए छड्ड दे। हजरत साद इब्न रबी सही उल बुखारी हिजरत करके हजरत अब्दुर्रहमान बिन औफ आए, आपने उनको उनका भाई बना दिया, घर ले गए। असी तो सके भरावां नूं नहीं ना कुछ समझिया, वो सिर्फ एक दीनी भाई है, घर ले गए, कहने लगे आ मेरियां 2 बेगमां नहीं, आ मेरियां। इत्थे भरा इस वजह तो एक दूजे नाल लड़ लड़ के मर जाते हैं। मैं वड्डा सा नंबर मेरा सी, छोटे नूं इन्हां ने रिश्ता दे दिता है, तो मेरी मंग बनती सी, मैं नहीं इन्हूं छड्डना। मैंने भाइयों को लड़ते देखा, एक दूसरे को मारते देखा, मरते देखा। अंदर ले गए और कहा ये 2 मेरी बेगमें हैं, 2 बीवियां हैं, जो तुम्हें अच्छी लगे इशारा करो मैं उसको तलाक दूं, तुम निकाह में ले आओ। इन्नी गल सानू किसी ने कीती हुंदी ते जिब नहीं सी फेरनी होठां ते, एवें जिवें वछेरा फेरदा हुंदा कल्ला वेली च। अल्लाह दी कसम नहीं होया। मैं कहण लगे अल्लाह तेरे दोनों घरां च बरकत दवे, और मेरा भी अल्लाह को बंदोबस्त कर दूं। भरा ने हथ फड़िया ते पैलियां च लै गया। अगर हज उम्रे पे जाओ ना तो मदीने जाना, तो वहां किबला तैन से ऊपर वादी अकीक का पूछना, दुनिया की महंगी वादी, दुनिया की मुबारक वादी, वहां पे इनके मजरे, वहां पे इनके खेत, वहां पे इनके बागात, वहां पे इनकी खजूरें, वहां पे इनकी फसलें। कहने लगे आज जिन्ना तेनू नजर आउण डिया ना, सारा मेरा मजरा है, मेरा रकबा है, आ फसल मेरी है, वो बाग मेरे ने। इन्हां चों जेड़ा हिस्सा तेनू चंगा लगे अद्धा तेरा ते अद्धा मेरा, जेड़ा तेनू चंगा लगे। इत्थे जेड़े भरा छोटे होण वो भी रुल गए, तो जेड़ा वड्डा बाहर कमाउंदा है वो भी रुल गए। वो भेज भेज के थक गया, अपने नां लवा लवा के थक गया। जदों वापस आया ना बीवी ओदी ना औलाद ओदी, ते कुरान पढ़न दा की फायदा, भावें 100 बारी पढ़ लो। अपने आप को बदलें, वगरना कुरान की आयतें काम नहीं आएंगी। हज भी कीती जांदे हो ते लहू भी पीती जांदे हो, दिलां दे फट तो सींदे नहीं, टोपियां सीती जांदे हो, खा खा माल यतीमां दा भज भज मसीती जांदे हो। कुछ सानू भी दसो लाला जी, की कीती जांदे हो? अब मैं आता हूं जवानों की तरफ। अल्लाह ने तुहानू जवानी दी है, इस जवानी ते कदी साडे बुजुर्ग सन। जेड़ा पुत्र जेड़ी धी प्यो दे सामने घूरी वटदी है ना, वो भावें वकत दा वली होवे रगड़िया गया जे। मां प्यो दे सामने झुकाओ दा रंग भरना जे, आकड़ वाला रंग नहीं जे रखना। व बिल वालिदैन इहसाना, उन्हां दे नाल मोढे नीवें रख के नजर झुका के गल करनी। एक शायर कहता है, मैं ओहदा तुहानू माड़ा जिहा मैं खुलासा दसण लगा, कहंदा प्यो दे ना बुल कंबण डए सी ते हत्थ भी कंबण डए सी। मैं पूछिया बाबा जी क्यों कंबदे हो? कहंदे यार बड़े दिन हो गए ने वड्डे मुंडे नाल गल करनी है, लेकिन मैनू ये वेखे अगू किते बेइज्जती ना कर दवे, मूँह ते लफज आउंदे ने तो मैं फिर डक लेना। ये मेरा घर है, ये मेरा बाप है जिसने मुझे बोलना सिखाया था। आज मैं कहता हूं अब्बा चुप कर, तेरी समझ नहीं आउंदी। ओए जवानों, रब का वास्ता है, इस जगह ते आना तुसीं भी है ते मैं भी है। ते नौवां नूं कवांगा अगर सुनन डईयां ने, इन्हां दियां भी धीआं हुंदियां सी, एक आवाज ते 10 दफा अब्बा जी कह के आउंदियां सी, बहुत रजा रजा खवांदियां सी।
ਇਹਨਾਂ ਨੇ ਆਪਣੀਆਂ ਧੀਆਂ ਕਿਤੇ ਅੱਗੇ ਟੋਰੀਆਂ ਜੇ ਤੇ ਤੁਸੀਂ ਇਹਨਾਂ ਦੀਆਂ ਧੀਆਂ ਬਣ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਏ ਨੇ। ਊਂਚ ਨੀਚ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਨੂੰ ਉਨੀ ਭੁੱਖ ਨਹੀਂ ਜੇ ਲੱਗਦੀ ਜਿੰਨੇ ਬੁਢਾਪੇ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੂਗਰ ਲੋ ਹੋਵੇ ਤੇ ਬਜ਼ੁਰਗਾਂ ਨੂੰ ਲੱਗਦੀ ਜੇ। ਜਿੰਨੀ ਦਫਾ ਉਹਨੂੰ ਫੀਡਰ ਭਰ ਦੇਣੀ ਹੈ ਨਾ, ਕਿਤੇ ਅੱਬਾ ਜੀ ਨੂੰ ਵੀ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਪੁੱਛ ਲਵੇ ਨਾ ਤੇ ਨਾਲ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ। ਅੱਲਾ ਦੀ ਕਸਮ ਚੱਲਦੀ ਫਿਰਦੀ ਦੁਨੀਆ ਤੇ ਜੰਨਤੀ ਰੂਹ ਹੈ। यार सोचो तो सही, जिन्हें सारा कुछ कमा के तुहानू दे छड़िया है, नाल उन्हें लैके नहीं जाना, ओदा जिंदगी दा साथी टुर गया है। और 5 पुत्र अपनी अपनी बेगमां नू लैके अपने अपने कमरियां च ने ते प्यो डंगरां वाली जगह ते वे या बाहर किते गली च। सोचो तो सही, ओदे दिल ते गुजरदी की होनी। जे वो किते गल करे ते तां नहीं तुसी सोचना। मां जी फौत हुई, तीसरे दिन मैं पूछे अब्बा जी तुहाडे सारे बेटे और बेटियां दा फैसला है, अगर तुसी शादी करनी असीं तुहाडे नाल हां, जिवें कहोगे जिस तरह कहोगे। तुहाडे सारे पोतरे दोतरे तुहाडे नाल ने, कल्ला ना समझिया जे। ये जुरत ते करो पैलियां की लभना पैलियां चों। मेरे रिश्तेदारों ने कहा था मेरे अपने घरों के अंदर, हमारे घरों में कब्रिस्तान है, टुकड़े टुकड़े करके जहां जहां जोड़ है काट के कब्रें घरों में बनाई हैं। 19 कब्रां ने घरां च। लेकिन जदों दीन पढ़िया अपनियां ने कहा सी इन्हां दा प्यो फौत हो लैण दिओ, फिर वेखांगे किदां लड़दे ने पैलियां ते। करोड़ोंपति बाप पैलियां छड्ड के गए होए नूं अज साल तो उत्ते हो गया ते साडे खानदान दी एक भी मीटिंग नहीं हुई कि बह के इन्हां दा करना की जे। ये नेकी उस प्यो दी, ये मुहब्बत है ओदी जिन्हें तरबियत की सी। ओ बच्चे ओ जवानों, जिवें मेरा प्यो नहीं ना नाल कुछ लैके गया ते खाली हथ टुरिया, टुर मैं भी इदां ही जाना है, टुर तुसी भी जाना है। ओ यार इन्हां नूं पहले दिया करो। एक होर गुजारिश करां, आजजी दा रंग रखो अपने च। मां प्यो नूं शै देनी होवे ना ते प्यो दा कदी हथ थल्ले ना कराओ। ऐला अब्बा आ लै, ऐनक भी फड़ाउणी है ना ते ओनू उत्तों एवें ना फड़ाओ कि वह थल्लों एवें फड़े। हत्थां ते रख के कहो अब्बू जी ए लो, क्योंकि उतले हथ चंगे हुंदे ने ते प्यो दा हथ उत्ते ही रवे ते चंगा हुंदा है। ऐदां शै फड़ाई तुसी वेखियो तुहाडी जिंदगियां बदलदी है किदां ने। जवानी के रंग में बड़े बड़े और रंग होंगे, वखरा करके मरण दा रंग ते कट्ठे रहन दा रंग। रहिए ही कट्ठे, ज्वाइंट फैमिली में रहिए। बुजुर्गों को कहांगा अपने बच्चों की प्राइवेसी नूं तंग ना करया करो। उन्हां दी तन्हाई, उन्हां दे कुछ उसूल मुआमलात हुंदे ने ते सस्सां अगर सुनन डईयां ने ते उन्हां नूं भी कहांगा, बहुआं नूं कह चुके हैं। लाहौर दी एक सस है जिन्हों मैं जानना, धीआं नूं कहंदी है पुत्तर तुसी फजर पढ़ के सौ जाना है। नौहां नूं धीआं अगे टुर गईयां ने, तुसी मेरी धीआं जे, फजर पढ़ के सोना है, जोर तक नहीं उठाउंदी। उन्हां दे बच्चे भी सांभे, नाश्ते भी बनावे, खाने तैयार करे ते सारा कुछ दे के उन्हां दी मंजे ते रखे, दुध लियावे उबाले, नाश्ते तैयार करे। ते जदों फिर बेटियां ते नौहां उठ पैंदियां, क्यों? उन्होंने पता है धीओ तुहाडे बच्चे भी ने, तुहाडे शौहर भी ने, तुहाडे हुकूक भी ने। ते फिर जोर पढ़ के जिहड़ी सस है वह मंजे ते बैठी हुंदी है ते फिर धीआं भी हया करदियां ने, इस हाथ दे उस हाथ लै। लेकिन असीं अपनी धीआं नूं ते लिया के बैड रेस्ट लिखवा के ते मंजियां ते बाया है ते दूजियां दी सदके नौ बहाने करदी है ते ओहदे कोलों 10 देवरां दे जेठां दे आ भी करा ओ भी करा, गोइस्टा कम करा। ओहदे भी ढिड च जे कोई बच्चा है ना तो वत्तकुल्लाह अल्लज़ी तसाअलूना बिही वल अरहाम, बंदा ओहदा बाहर है, तुसी ओनू तंग कर रहे हो, खाण पीण नूं मिलदा नहीं, जुगतां ते जुगतां ने, गल्लां ते गल्लां ने, ताने तनोड़े ने, थोड़ी जी गलती हो जाए मां प्यो तक पहुंच जांदे हो। ओए सोहणिओ एक बूटा पुट के दूजी जगह ते लावो ते ओह भी कमला जांदा है। वो 18 साल किते रही है, तुहाडे कोल आ गई है। जेड़ा शहजादा तेरे कोल 18 साल च नहीं ना बदल होया, इहदा विआह कर दो, ठीक हो जाएगा। ओहदे कोल 2 दिनां च बदल जाऊ। सबर के साथ, हौसले के साथ, एहतराम के साथ, प्यार के साथ, वकार के साथ ते कम लैना आउंदा होवे ते सारा कुछ हुंदा है। इस गल ते गल खत्म करना, भाजी आ गए ने। फैसलाबाद दे एक बुजुर्ग ने फौत हो गए ने, अल्लाह मगफरत फरमाए। मेहमान आ गए थे
ਘਰ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦੱਸਿਆ ਹੋਇਆ ਸੀ ਅੱਲਾ ਨੇ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਮਾਹੌਲ ਦਿੱਤਾ ਹੈ, ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਅੱਲਾ ਦਾ ਕਿ ਇੱਥੇ ਪ੍ਰਾਹੁਣਾ ਆਵੇ ਤਾਂ ਅਸੀਂ 10 ਦਿਨ ਪਹਿਲੇ ਫਿਕਰ ਕਰਨੇ ਆ ਕਿ ਯਾਰ ਆਂਡਿਆ ਆ ਕਰਨਾ ਹੈ, ਆ ਕਰਨਾ ਹੈ, ਆ ਕਰਨਾ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਐਵੇਂ ਹੀ ਕਰਦੇ ਹੋ? ਨਹੀਂ? ਹਾਂ, ਅੱਲਾ ਕਰੇ ਇਦਾਂ ਦੇ ਹੀ ਹੋਵੋ। ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਜਦੋਂ ਕਿਹਾ ਨਾ ਤੇ 3 ਨਹੁੰਆਂ ਸੀ ਤੇ 2 ਛੁੱਟੀ ਲੈ ਕੇ ਟੁਰ ਗਈਆਂ। ਇੱਕ ਕਹਿੰਦੀ ਮੇਰੀ ਅੰਮੀ ਬਿਮਾਰ ਹੈ ਤੇ ਦੂਜੀ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਕਿ ਮੇਰਾ ਨਾ ਫਲਾਣਾ ਬਿਮਾਰ ਹੈ। ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਛੁੱਟੀ ਲਈ, ਪਤਾ ਸੀ ਵੀ ਉਸ ਦਿਨ ਖਾਣਾ ਪਕਾਉਣਾ ਪੈਣਾ। ਤੀਜੀ ਵਿਚਾਰੀ ਮਾੜੇ ਘਰ ਦੀ ਸੀ, ਨਾ ਉਹਦਾ ਅੱਗਾ ਪਿੱਛਾ ਹੋ ਰਹਿ ਗਈ। ਉਹਨੇ ਖਾਣਾ ਖੂਣਾ ਬਣਾਇਆ ਤੇ ਬੈਠਕ 'ਚ ਨਾ ਸਾਡੇ ਅੱਗੇ ਖਾਣਾ ਲਾ ਕੇ ਨਾ ਤੇ ਉੱਠ ਕੇ ਪਿੱਛੇ ਟੁਰਿਆ ਤੇ ਆਵਾਜ਼ ਬੈਠਕ ਤੱਕ ਆਉਣ ਡਈ ਹੈ। ਕਹਿੰਦਾ ਧੀਏ ਤੈਨੂੰ ਇੱਕ ਗੱਲ ਪੁੱਛਾਂ, ਅੱਜ ਖਾਣਾ ਕਿਹਨੇ ਬਣਾਇਆ? ਫਿਰ ਬੇਗਮ ਨੂੰ ਕਹਿੰਦਾ ਅੱਜ ਖਾਣਾ ਪਤਾ ਤੇ ਸੀ ਕਿਹਨੇ ਬਣਾਇਆ, ਲੇਕਿਨ ਪੁੱਛਣ ਡਿਆ ਖਾਣਾ ਕਿਹਨੇ ਬਣਾਇਆ? ਕਹਿੰਦੀ ਅੱਬਾ ਜੀ ਮੈਂ ਬਣਾਇਆ। ਬੇਗਮ ਕਹਿੰਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਨਹੁੰ ਨਹੀਂ ਬਣਾਇਆ, ਬਾਕੀ ਤੇ ਦਫਾ ਹੋ ਗਈਆਂ ਨੇ। ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਨਹੀਂ ਗੱਲ ਦਫਾ ਦੀ ਨਹੀਂ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕੋਈ ਮਸਲਾ ਹੋਣਾ। ਕਹਿੰਦੇ ਧੀਏ ਤੂੰ ਮੇਰਾ ਮਾਣ ਰੱਖਿਆ, ਮੈਂ ਹਲੇ ਖਾਣਾ ਰੱਖਿਆ ਤੇ ਲੋਕਾਂ ਨੇ ਨਾ ਦੁਆ ਦਿੱਤੀ ਹੈ, ਕਹਿੰਦੇ ਕਿਸੇ ਸੁਗੜ ਧੀ ਦਾ ਬਣਾਇਆ ਹੋਇਆ ਖਾਣਾ ਹੈ। ਹਾਲਾਂਕਿ ਅਸੀਂ ਦਿੱਤੀ ਕੋਣੀ ਸੀ ਤੇ ਨਾ ਹੀ ਸਾਨੂੰ ਗੱਲ ਦਾ ਪਤਾ ਸੀ, ਅਸੀਂ ਤੇ ਆਵਾਜ਼ ਸੁਣਨ ਡਏ ਸਾਂ। ਤੇ ਜੇਬ ਚੋਂ ਕੱਢ ਕੇ ਨਾ ਰੁਪਈਆ ਉਸ ਵੇਲੇ 500, ਜਿਹਦੀ ਉਦੋਂ 5000 ਦੀ ਵੈਲਿਊ ਸੀ, ਤੇ ਹੱਥ ਤੇ ਕਹਿੰਦਾ ਪੁੱਤ ਤੇਰੀ ਮੁਹੱਬਤ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ, ਤੂੰ ਅੱਜ ਮੇਰਾ ਸ਼ਿਮਲਾ ਵੀ ਉੱਚਾ ਕੀਤਾ, ਮੇਰੀ ਸਿਰ ਵੀ ਫਖਰ ਨਾਲ ਉੱਚਾ ਕੀਤਾ ਹੈ। ਧੀਏ ਯਕੀਨ ਕਰ ਮਜ਼ਾ ਆ ਗਿਆ, ਚੱਸ ਆ ਗਈ ਹੈ। ਹੱਕ ਤੇ ਬਹੁਤਾ ਬਣਦਾ ਪਰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇਸ ਵੇਲੇ ਇੰਨਾ ਇਲਾ ਧੀਏ। ਉਹ ਜਦੋਂ ਉਹਨੂੰ ਮਿਲੀ ਸ਼ਾਬਾਸ਼ ਮਿਲੀ, ਖਬਰ ਦੂਜੀਆਂ ਤੱਕ ਪਹੁੰਚੀ। ਅਗਲੀ ਦਫਾ ਪੁੱਛਦੀਆਂ ਫਿਰਨ ਅੱਬਾ ਜੀ ਹੁਣ ਤੁਹਾਡਾ ਕੋਈ ਪ੍ਰਾਹੁਣਾ ਨਹੀਂ ਆਉਣਾ? ਉਹ ਯਾਰ ਕਦੀ ਸਾਡੇ ਕੋਲੋਂ ਵੀ ਨਹੀਂ ਜਾਚ ਆਉਂਦੀ, ਸਾਨੂੰ ਵੀ ਨਹੀਂ ਕੰਮ ਆਉਂਦਾ। ਮੁਝੇ ਖਬਰ ਮਿਲੀ ਕਿ ਇੱਕ ਮੌਲਾਨਾ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਦੀ ਬੁੱਢੀ ਘਰੋਂ ਕਿਸੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਆਪਣੇ ਮੀਆਂ ਨੂੰ ਖਾਣਾ ਦੇ ਕੇ ਰਾਜ਼ੀ ਨਹੀਂ ਤੇ ਨਵੇਂ ਮਹਿਮਾਨ ਨੂੰ ਤੇ ਉਹਨੇ ਕੀ ਦੇਣਾ? ਮੈਂ ਕਹਿ ਕੇ ਟੁਰ ਗਿਆ, ਮੈਸੇਜ ਭੇਜਿਆ, ਮੈਂ ਜੀ ਤੁਹਾਡੇ ਘਰੋਂ ਖਾਣਾ ਤੇ ਮਾਜ਼ਰਤ ਨਾਲ ਤੁਹਾਡੀ ਬੇਗਮ ਦੇ ਹੱਥ ਦਾ ਪੱਕਿਆ ਖਾਣਾ। ਉਹਨੇ ਭਾਜੀ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਨਾਸ਼ਤਾ ਭੇਜਿਆ, ਆਂਡੇ ਵੀ ਸੜੇ, ਪਰਾਠੇ ਵੀ ਸੜੇ, ਅਚਾਰ 'ਚ ਵੀ ਬੋਸ਼ ਹੋ। ਮੈਂ ਬਿਸਮਿਲ੍ਲਾ ਪੜ੍ਹ ਕੇ ਜਿੰਨਾ ਕੁ ਖਾ ਸਕਦਾ ਸਾਂ ਨੱਕ ਨੂੰ ਘੁੱਟ ਕੇ 2 ਲੁਕਮੇ ਲਾਏ, ਖਾਧੇ, 2 ਛਾਪਰ 'ਚ ਪਾਏ ਵੀ ਉਹਨੂੰ ਲੱਗੇ ਵੀ ਇਹਨੇ ਖਾਧੇ ਨੇ। ਤੇ ਪੂਣੇ ਦੇ ਥੱਲੇ ਨਾ ਰੁਪਈਆ ਰੱਖ ਦਿੱਤਾ 2000। ਉਹ ਮੁੜ ਕੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਪੁੱਛੇ ਉਹ ਜਿਹੜਾ ਆਹ ਪ੍ਰਾਹੁਣਾ ਆਇਆ ਸੀ ਇਹ ਦੁਬਾਰਾ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ? ਸਰ ਜੀ ਅਸੀਂ ਵੀ ਤੇ ਫਿਰ ਦੂਜੇ ਪਾਸੇ ਡੰਡੀਆਂ ਮਾਰੀਆਂ ਨੇ ਨਾ, ਕਦੀ ਤਾਰੀਫ ਕਰਕੇ ਰਾਜ਼ੀ ਨਹੀਂ। ਧੀ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਮਿਹਨਤ ਕਰ ਲਵੇ, ਅਸੀਂ ਨਮਕ ਪਾਣੀ ਮਿਰਚ ਕੋਈ ਨਾ ਕੋਈ ਨੁਕਸ ਕੱਢੀ ਰੱਖਣਾ ਹੈ। ਹੁਜ਼ੂਰ ਦੀਆਂ ਸੀਰਤਾਂ ਸੁਣਦੇ ਹੋ, ਕਦੀ ਇੱਕ ਹਵਾਲਾ ਤੇ ਦਵੋ 12 ਘਰਾਂ ਚੋਂ ਖਾਣਾ ਪੱਕ ਕੇ ਆਇਆ ਹੋਵੇ, ਮੇਰੇ महबूब ने बोला कि नमक कम है या मिर्च ज्यादा है, मुझे जिंदगी में ऐसा हवाला नहीं मिला। ਤੇ ਇੱਥੇ ਬਾਬਾ ਮੈਂ ਇੱਕ ਨੂੰ ਪੁੱਛਿਆ ਕੀ ਕਰਨਾ? ਕਹਿੰਦਾ ਆਪਾਂ ਟੌਰ ਨਾਲ ਰਹੀਦਾ। ਮੈਂ ਕਿਹਾ ਕੀ ਟੌਰ ਹੀ? ਕਹਿੰਦਾ ਭਾਜੀ ਲੂਣ ਘੱਟ ਜਾਂ ਮਿਰਚ ਵੱਧ ਤੇ ਚੁੱਕ ਕੇ ਪੂਰੀ ਹਾਂਡੀ ਤੇ ਤੌੜੀ ਸਿੱਟੀ ਦੀ ਏਦਾਂ ਮੂੰਹ ਤੇ ਮਾਰੀ ਦੀ ਹੈ। ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਮੱਤ ਹੋਵੇ, ਮੇਰੇ ਕੋਲੋਂ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ ਲੋਲੋ ਪੋਪੋ। ਸੋਹਣਿਆ 4 ਦਿਨ ਤੇਰੀ ਜਵਾਨੀ ਹੈ, ਤੇਰੀ ਤਾਕਤ ਹੈ ਤੇਰੇ ਹੱਥ 'ਚ। ਜਿੱਦਣ ਇਹ ਮਾਹੌਲ ਬਦਲਿਆ ਨਾ ਤੇ ਉਹ ਮੰਜੀ ਯਾਦ ਰੱਖ, ਪੱਠੇ ਦਾ ਵਾਣ ਯਾਦ ਰੱਖ, ਤੇ ਉਹ ਲੱਕ ਯਾਦ ਰੱਖ, ਤੇ ਕਮਰ 'ਚ ਪੈ ਕੀੜੇ ਯਾਦ ਰੱਖ, ਤੇ ਉਹ ਕਬਰ ਯਾਦ ਰੱਖ। हर ताकतवर ने एक न एक दिन कमजोर होना है। आज तू ताकतवर है, कल कमजोर है। कल तू कमजोर था, बाप ताकतवर था, चाहता तो तेरा गला दबा के वही मार देता। ओनू ये कहना ही ना पैंदा गंदी औलाद ते ना मजा ना स्वाद, कहना ही ना पैंदा। औलाद हो हया करो, माँ बाप के वकार का लिहाज रखो, माँ बाप हो बच्चों से प्यार और मोहब्बत करो। पराए घरों आईयां ने धीयां समझो, धीयां जे इन्हां नूं प्यो समझो, अपने प्यो छड्ड के आईयां जे ते ये प्यो जे हुण अपना प्यो नहीं जे सदा साम सकदा, ए मां जे ते मावां भी समझण के यही धीयां ने। रल मिल के रवो ते इंशाअल्लाह ये मुआशरा कुरान वाला हो जावे ते ओही मदीने वालियां खुशबूआं ना आउण। ते मैनूं कहा जे अकूल कौली हादा व आखिरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। ਭਾਜੀ ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਹੈ ਬਿਮਾਰ ਤੋਂ ਜਿਹੜੇ ਦੋਸਤ ਨੇ ਆਣਾ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵਾਲਿਦ ਸਾਹਿਬ ਫੌਤ ਹੋ ਗਏ। ਦੁਆ ਕਰੋ ਅੱਲਾ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮਗਫਰਤ ਫਰਮਾਏ, ਸਾਹਿਬ ਦਰਜਾਤ ਬੁਲੰਦ ਕਰੇ, ਸਿਰ ਤੇ ਸਾਇਆ ਜਿਹੜਾ ਹੈ ਜਦੋਂ ਉੱਠਦਾ ਹੈ ਤੇ ਪਤਾ ਫਿਰ ਲੱਗਦਾ। ਕਦਰ ਕਰੋ ਮਾਂ ਪਿਓ ਦੀ। ਮੈਨੂੰ ਆਪਣੇ ਮਾਂ ਪਿਓ ਨੂੰ ਮਿਲਣ ਲਈ ਕਬਰਸਤਾਨ ਜਾਣਾ ਪੈਂਦਾ, ਉਹ ਨਹੀਂ ਜੇ ਲੱਭਦੇ। ਅੱਗੇ ਆਉਂਦਿਆਂ ਬੂਹੇ ਤੇ ਪੁੱਛਦੇ ਹੁੰਦੇ ਸੀ, ਹੁਣ ਉਹ ਗੱਲਾਂ ਨਹੀਂ ਰਹੀਆਂ।
ਤੇ ਇੱਕ ਸਵਾਲ ਕੀਤਾ ਗਿਆ ਕਿ ਬਿਮਾਰ ਲਈ ਫੁੱਲ ਲੈ ਕੇ ਜਾਣਾ। ਭਾਜੀ ਫੁੱਲ ਲੈ ਕੇ ਜਾਣ 'ਚ ਕੋਈ ਸ਼ਰਈ ਹਰਜ ਨਹੀਂ, ਇਹਨੂੰ ਅਸੀਂ ਦੀਨ ਸਮਝ ਕੇ ਨਹੀਂ ਜੇ ਕਰਨਾ। ਕੰਮ ਉੱਥੇ ਬਣਦਾ ਜਿਹਨੂੰ ਪਹਿਲੇ ਦੀਨ ਸਮਝ ਕੇ ਕਰੋ, ਫਿਰ ਉਹਨੂੰ ਜ਼ਰੂਰੀ ਕਹੋ, ਫਿਰ ਉਹਦੇ ਤੇ ਦਵਾਮ ਕਰੋ, ਫਿਰ ਉਹਦੇ ਤੇ ਜਗ੍ਹਾ ਦਾ ਕੈਦ ਲਗਾ ਦਿਓ, ਫਿਰ ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਰੇ ਉਹਨੂੰ ਬੁਰਾ ਭਲਾ ਕਹੋ। ਇਹ 4-5 ਚੀਜ਼ਾਂ ਰਲ ਕੇ ਇੱਕ ਕੰਮ ਬਿਦਅਤ ਬਣਦਾ। ਮਸਲਨ ਕਬਰ ਦੇ ਉੱਤੇ ਫੁੱਲ, ਅਗਰ ਕੋਈ ਤੁਹਾਨੂੰ ਵੈਸੇ ਇਤਫਾਕੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਕੋਈ ਹਰਜ ਨਹੀਂ, ਲੇਕਿਨ ਇਹਨੂੰ ਮੁਸਤਕਿਲ ਆਦਤ ਬਣਾ ਲਓ, ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕਹੋ, ਜਿਹੜਾ ਨਾ ਕਵੇ ਉਹਨੂੰ ਬੁਰਾ ਕਹੋ। ਤਾਂ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹਾਂ ਕਿ ਹਜ਼ੂਰ ਨੇ ਕੰਮ ਨਹੀਂ ਕੀਤੇ। ਜ਼ਿੰਦਗੀ ਦੇ ਵਿੱਚ ਕਿਸੇ ਨੂੰ ਮੁਹੱਬਤ ਦੇਣਾ, ਉਹ ਜਿਹੜੇ ਬੱਚੇ ਦੇ ਪੈਦਾ ਹੋਣ ਤੇ 4 ਗੁਲਦਸਤੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਉਹ ਗੁਲਦਸਤੇ ਦੇਵੋ। ਤੇ ਬਿਮਾਰ ਲਈ ਰਸੂਲੁल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने 6-7 ਗੁਲਦਸਤੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਦਮ ਵਾਲੇ। ਲਾ ਬਾਸਾ ਤਹੂਰਨ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ। ਆ ਗੁਲਦਸਤਾ ਫੁੱਲਾਂ ਦਾ ਲੈ ਕੇ ਜਾਓ, ਹਜ਼ੂਰ ਦੇ ਮੂੰਹ ਚੋਂ ਨਿਕਲੇ ਫੁੱਲ ਨੇ। ਤੇ ਉਹਨੂੰ ਜਾਂਦਿਆਂ ਕਹੋ, ਲੈ ਮੈਂ ਤਾਂ ਸੁਣਿਆ ਸੀ ਤੂੰ ਬਹੁਤ ਬਿਮਾਰ ਹੈ, ਤੂੰ ਤਾਂ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਠਾਕ ਹੈ। ਤੇ ਅਸੀਂ ਜਾਂਦੇ ਹਾਏ ਤੂੰ ਨਹੀਂ ਬਚਣਾ, ਇਹ ਤਾਂ ਵਾਕਈ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਤੇ ਇਹਦੀ ਤਾਂ ਹਾਲਤ ਬਹੁਤ ਬੁਰੀ ਹੈ। ਇਦਾਂ ਹੀ ਤਾਂ ਮੇਰਾ ਭਰਾ ਟੁਰ ਗਿਆ ਸੀ, ਇਹਨੇ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਬਚਣਾ। ਉਹ ਚੰਗਾ ਭਲਾ ਪਿਆ ਵੀ ਸਿਰ ਸੁੱਟ ਜਾਂਦਾ। ਤਾਂ ਮੈਂ ਲੰਮਿਆਂ ਪਿਆ ਨੂੰ ਵੇਖਿਆ, ਜਦੋਂ ਕਿਹਾ ਨਾ ਉਹ ਵੀਰੇ ਤੂੰ ਤਾਂ ਠੀਕ ਠਾਕ ਹੈ ਯਾਰ, ਮੈਨੂੰ ਤਾਂ ਦੱਸਿਆ ਸਣੇ ਇੰਨਾ ਬਿਮਾਰ ਹੈ। ਲਾ ਬਾਸਾ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਇਨਸ਼ਾਅੱਲਾ ਤਹੂਰ। ਇਹ ਬਿਮਾਰੀ ਨੇ ਜਿਹੜੀ ਨਾ ਜੀ ਇਹਨੇ ਕੱਟਿਆ ਜਾਣਾ, ਰੱਬ ਨੇ ਸ਼ਿਫਾ ਦੇਣੀ ਹੈ। ਉੱਠ ਕੇ ਟੇਕ ਕਹਿੰਦਾ ਯਾਰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਬੜਾ ਹੌਸਲਾ ਦਿੱਤਾ, ਆਹੋ ਮੈਂ ਠੀਕ ਹਾਂ। करें दमासलुल्लाह अज़ीम रब्बुल अर्शिल अज़ीम यशफियक। ये फूल भी ले जाए जे गुलदस्ता लैके जाना ना, बीमार बंदे नूं बड़ा इंतजार हुंदा जे ओहदे च कोई थल्ले कोई नोट कोई रख रुख दिया करो। हाँ जी, ते असल उहनूं उस वेले लोड़ इन्नी फलां दी नहीं हुंदी, जूसां दी नहीं हुंदी। ये उतलियां नहीं पीने हुंदे ने जिहड़े कोल हुंदे ने। ਉਹਦੀ ਕੋ ਮੁੱਠ ਗਰਮ ਕਰਿਆ ਕਰੋ, ਉਹਨੂੰ ਉਸ ਵੇਲੇ ਸ਼ਾਇਦ ਦਵਾ ਦਾਰੂ ਦੀ ਤੇ ਕੁਛ ਉਸ ਚੀਜ਼ ਦੀ ਲੋੜ ਹੁੰਦੀ ਹੈ। ਆ ਵੀ ਕੰਮ ਸਿੱਖੋ, ਨਿਰੇ ਉਹ ਸੁੱਕੇ ਸੁੱਕੇ ਹੀ ਨਾ ਗੁਜ਼ਾਰੇ ਕਰ ਦਿਆ ਕਰੋ। ਭਾ ਕੀ ਹਾਲ ਹੈ, ਠੀਕ ਹੈ, ਮੈਂ ਫਿਰ ਤੈਨੂੰ ਪੁੱਛਣ ਆਇਆ। ਤੇ 20 ਬੰਦੇ ਨਾਲ ਲੈ ਜਾਓ, ਅਗਲੇ ਦਾ ਉਹਨਾਂ ਉਜਾੜਾ ਕਰੋ, ਕਵੇ ਅੱਲਾ ਮੈਨੂੰ ਦੁਬਾਰਾ ਬਿਮਾਰ ਨਾ ਕਰੀ, ਜੇ ਕਰੀ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਸੇ ਨੂੰ ਦੱਸਾਂ ਨਾ। ਸਲਾਮ ਅਲੈਕੁਮ।